आज कर कार्यक्रम में राउरे मन के बहुत बहुत स्वागत, धन्यवाद, नमस्कार और जय मसीह की। कहू समाचार मन कैसन है? परमेश्वर कर महान कृपा कर चलते और एक मुलाकात होए के लिए सौभाग्य दिले, मैं बहुत खुश हूँ। राउरे मन के भी देखत हूँ, राउरे बहुत आनंदित ही। परमेश्वर कर महिमा हो। प्रार्थना कर साथ हमरे मन कार्यक्रम में आगे बढ़ब और अपन अपन आँख के बंद राखू। हे हमरे कर महान यहोवा अब्बा परमेश्वर, राउरे के हृदय से धन्यवाद देवत ही और सोब आशीष लागिन राउरे के महिमा देवत ही। हमरे शोभे मन के मौका देली, आज कर सुंदर समय दे के सेकर लागिन धन्यवाद देवत ही। एखन वचन सुने के लागिन राउरे सहायता करू, बुद्धि और ज्ञान से परिपूर्ण करू, हमरे कर दिमाग के खोलू ताकि रहस्य बात के बुझे पारब और वचन के अनुसार चले पारब। रेडियो कर चारों बटे राउर आत्मा के भैर देऊ, राउर उपस्थिति के हमरे मन चाहिला। हमर प्रार्थना के राउरे सुन लेली, सेकर चलते धन्यवाद देवत ही और ये प्रार्थना यीशु कर नाम से मांगत ही, आमीन। मसीह भाई बहन मन, आज और बेस बात परमेश्वर हमरे मन के सिखाए खोजत हैं। देखो, मसीही आदमी कर जीवन में दुख बहुत होते रहेला और आज तो मैं कहे चाहो ना कि चार कारण है जेकर चलते हमरे मन परेशानी में रहिला और साथ साथ ई चार कारण में जब दुख तकलीफ आवेला तो हमरे कर जिंदगी में चार फायदा भी आवेला। मसीह जीवन में चार किस्म कर दुख देखो। शारीरिक कष्ट ई पहला, दूसरा आर्थिक दुख मतलब गरीबी, मजबूरी, विरोधी द्वारा कष्ट और सीधा सीधा कभी कभी शैतान भी हमला कर देवेला, ये भी कष्ट। चार किस्म कर कष्ट से हमरे मसीह मन कभी कभी गुजरीला। पहला ये शारीरिक कष्ट, आर्थिक कष्ट, विरोधी मन कर कष्ट और तो शैतान सीधा हमला भी कर देवेला, उकर द्वारा कष्ट। अब देखो, दुख कैसन हमरे कर जिंदगी में आवेला। यहोना रचित सुसमाचार 5 अध्याय 14 पद, इठिन एक बीमरिया के यीशु मसीह चंगा कर लें और के कहले, 14 पद में रौरे पढ़ब तो पता चलेला, "फिर से पाप ना करबे, नहीं तो इकर से बड़का कष्ट और आए जाई।" परमेश्वर का नाम कर महिमा हो। यीशु कर कहे कर मतलब का रहे, फिर से पाप ना करबे? इकर मतलब ये जे दुख और बीमारी कर जिंदगी में आए रहे, वो पाप कर कारण से आए रहे। श्रोता मन, कभी कभी हम कष्ट से गुजरीला, इकर पहला कारण है पाप और पाप हमरे के दुख देवेला। पाप कर कारण हमरे कर जिंदगी कष्ट से गुजरेला। सेकर चलते रौरे पाप से छुटकारा पाओ। दूसरा बात कहे हमरे कर जिंदगी में कष्ट, बीमारी, तकलीफ आवेला, इकर ई भी कारण है कि कई बार हमरे गन ई प्राकृतिक कर नियम के तोड़ देवीला, जेकर चलते भी हमरे कर जिंदगी में बीमारी। ठंडा कर समय में हमरे ठंडा से नहीं बचब, उल्टा पुल्टा चीज के खाब तो ई भी एक कष्ट देवेला। मतलब परमेश्वर कर बनाल नियम कानून के तोड़ल, प्राकृतिक कर नियम तोड़े कर कारण से भी हमरे कर जिंदगी में कष्ट आवेला। तीसरा बात बाइबिल ही बताएला कि हमरे मन अभिलाषा कर चलते भी दुख और तकलीफ में फंस जाइला। अगर और याकूब कर पत्री 1 अध्याय 14 पद के पढ़ब तो लिखल है, अपन अभिलाषा कर चलते हमरे मन मुसीबत में फंस जाइला। चौथा बात, परमेश्वर बटे से भी बहुत बेर ताड़ना मिलेला। लेकिन एक बात मैं राउर के कहे चाहो ना, पाप कर चलते अगर हमरे कर जिंदगी में बीमारी, कष्ट आवत है तो सोच लेवू इकर में कोई भी फायदा न है। और परमेश्वर कर प्राकृतिक कर बात के तोड़ के बीमारी आहे तो ओकर में भी हमरे कर आत्मिक बात में कोई फायदा नहीं होएला। अपन अभिलाषा कर जिंदगी बिताए के अगर बीमारी लाइन है तो कोई फायदा नहीं होएला। मुदा अगर परमेश्वर ताड़ना देवेला तो ओकर में फायदा ही फायदा है। परमेश्वर अगर हमरे के ताड़ना देवत है तो बाइबिल कहेला चार किस्म कर आशीष हमरे मन के मिलेला। नंबर 1, पहला कुरंथी और ओकर 4 अध्याय 17 पद के रौरे पढ़ब तो परमेश्वर जेब हमरे के ताड़ना देवेला तो उकर से महिमा उत्पन्न होवेला। रोमी कर पत्री 8 अध्याय 17 पद भी कहेला उकर संगे दुख उठाइला तो महिमा उत्पन्न होवेला। परमेश्वर कर तरफ से अगर कोई ताड़ना मिलत है तो राउर के परमेश्वर चमकाए खोजे ना। दूसरा बात, अगर परमेश्वर का तरफ से ताड़ना मिलेला तो भाई और बहन राउर के परमेश्वर कीमती आदमी बनाए खोजेला। देखो यूसुफ कर बारे में, देखो उत्पत्ति 37 अध्याय के पढ़ब तो यूसुफ कर जिंदगी में दुख हर दुख, लेकिन आखिरी में परमेश्वर के मिस्र देश कर प्रधानमंत्री बनाए दिले। उत्पत्ति 37 कर 43 में हमरे देखिला यूसुफ कर बारे, हमरे पढ़ीला यूसुफ दुख उठाते और दुख उठाते उठाते मिस्र देश कर प्रधानमंत्री बन गेलक और वह बहुत कीमती आदमी बन गेलक। परमेश्वर ताड़ना देवेला, इकर पीछे आशीष भी देवेला। तीसरा लाभ, जब परमेश्वर ताड़ना देवेला तो हमरे कर जिंदगी में सब किस्म कर आवश्यकता पूरा हो जाएला। और जब परमेश्वर हमरे के फलवंत बनाए ले भी ताड़ना देवे ना, दुख देवे ना। अगर यहुना रची सुसमाचार 15 अध्याय 2 पद के रौरे पढ़ब तो कहेला परमेश्वर फलवंत करेक लागिन छटनी भी करेला। रोमी कर पत्री 8 अध्याय 28 पद और दूसरा थिमोथी 3 अध्याय 12 पद, इस सब वचन कहेला परमेश्वर बटे से कष्ट आवेला तो हमरे कर भलाई लागिन ही आवेला। तो से कर चलते जब परमेश्वर कर कष्ट जावी आनंदित रहू। और हाँ रौरे प्राकृतिक कर नियम ना तोड़ू, पाप से बच के रहू, अभिलाषा जिंदगी ना जियू, तब अभिषेक आवी, शुभ रौरे लागिन आशीष का कारण बन जाई, शोभे बटे रौर लागिन दूरा खुल जाई। आजकर इस सुंदर कार्यक्रम लागिन परमेश्वर कर महिमा होक और प्रभु राउर के बहुत बगरा आशीष देवोक। शोभे मन के जोहार। कामे ठकाला पुरखा हमार सुन ए भाई शैतान देलक बार मार, ए भाई शैतान देलक बार मार, शैतान शैतान देलक भार माय सुन ए भाई शैतान देलक भार माय, ए भाई शैतान देलक भार माय। फल में ठाकाला पुरखा हमार सुन ए भाई। भाई धर्म के बेची देलाय भाई मृत्यु के लेलाय अपना धर्म बेची देलाय भाई मृत्यु के लेलाय अपना। आदम हवा कही कही आदम हवा कही कही प्रभु तो हाकाय लागे हो बिक गेलाय भाई पोतई कर लहंगा बनाय नाचे लो बिक गेलाय भाई पोतई कर लहंगा बनाय नाचे लो बिक गेलाय भाई पोतई कर लहंगा बनाय नाचे लो बिक गेलाय भाई पोतई कर लहंगा बनाय नाचे लो कि गेलाय।